अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आऊं आहियां तव्हांजो मेज़बान फ़हीम बबर। नाज़रीन, अॼु जो प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं आदमशुमारी जी। आदमशुमारी मुल्क में पहिरियों भेरो 1951 में कई वई। उहा पहिरीं आदमशुमारी हुई। जॾहिं उन खां पोइ 1961, 1972, 1981, 1998 खां पोइ वरी 2017 में जेका आख़िरी आदमशुमारी कई हुई, उन जा जेके नतीजा पहिरीं त अनऑफिशियल तौर ते अनाउंस कया विया, जंहिं ते बि तमामु घणो एतिराज़ु कयो वियो। जॾहिं त हाणे जेको आहे उन जा ऑफिशियली नतीजा जेके ज़ाहिर कया विया आहिनि, उन खां पोइ सॼे मुल्क में जेको आहे ख़ासि तौर ते नंढनि सूबनि जी ॻाल्हि कजे त नंढनि सूबनि जेको आहे इहे सेंसस जा जेके नतीजा आहिनि उन्हनि खे तस्लीम करण खां इनकार कयो आहे। जॾहिं ॿिए पासे ख़ासि तौर ते असां पंहिंजे सूबे सिंध जी ॻाल्हि कयूं त सिंध में जेके मुख़्तलिफ़ सियासी जमायतूं आहिनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, MQ हुजे, थोरे ॿियूं जमायतूं आहिनि, उन्हनि बि जेको आहे नतीजनि खे न सिर्फ़ु रद्द कयो आहे पर एतिराज़ बि कयो आहे। हीअ जेका सेंसस थिए थी या हीअ जेका आदमशुमारी थिए थी, दुनिया में कहिड़ा रूल्स फॉलो कया वञनि था, कहिड़ो फार्मूलो इस्तेमालु कयो वञे थो, कहिड़े फार्मूले तहत जेके आहिनि इहे आदमशुमारियूं थियनि थियूं ऐं असां वटि छा पियो थिए। अॼोके प्रोग्राम में कोशिशि कंदासीं इन ते ॻाल्हि ॿोल कयूं त आदमशुमारी छो कई वेंदी आहे, उन जा फ़ाइदा कहिड़ा थी सघनि था ऐं हीअ जेके तज़ाद पैदा थिया आहिनि ऐं इन में ख़ासि तौर ते सिंध जे प्रॉस्पेक्टस में अगरि ॾिसूं असां त सिंध में हमेशह जेको आहे आदमशुमारी खे वठी करे तमामु घणा तज़ाद ऐं एतिराज़ात बि साम्हूं ईंदा रहिया आहिनि। छो जो NFC अवॉर्ड जो मामिलो हुजे या वरी वसीलनि जी वंड विर्छ जो मामिलो हुजे त इहा आदमशुमारी तमामु घणी अहम किरदारु अदा कंदी आहे। त जेको प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कयूं था, असांखे जॉइन कयो आहे मुश्ताक मीरानी साहिबु, मुआशी माहिर बहन ऐं तज़िया निगार आहिनि। उन सां गॾु मुस्तफ़ा बलोच साहिबु असां सां गॾु आहिनि, तज़िया निगार आहिनि, समाजी अॻवान आहिनि। साईं तव्हां ॿिन्हिनि जी वॾी महिरबानी। मुश्ताक साहिबु, पहिरीं त ख़ाली इहो ॿुधाइजो, स्टार्टिंग हितां था वठूं, थी आख़िर आदमशुमारी जेका थिए थी इन जा फ़ाइदा कहिड़ा हूंदा आहिनि ऐं छाजे लाइ असां कराईंदा आहियूं, जेको सेंसस या काउंट कयूं था माण्हुनि खे। हाणे हिन जी थोरी मां हिस्ट्री ॿुधायां। सिंध में 1851 में पहिरियों पर सर बाटल फ्रेयर जॾहिं कमिश्नर हो, हुन सिंध जी आबादी सेंसस कराई ऐं उनजो नतीजो जेको 1856 में थियो ऐं उन खां पोइ थिए। इन खां अॻु में मुग़ल आया, कल्होड़ा आया, टालपुर आया या सूमरा, इन दौर में कंसेप्ट ई न हुयो इन शइ जो त आदमशुमारी कीअं कजे। मां तव्हांखे चवां थो, मिसाल जे तौरु मुग़लनि जे दौर में 20 लख ई सिंध जी पॉपुलेशन, कल्होड़े दौरनि में जेको अवाइली 30 लख हुई, वरी जो बीमारियूं ऐं घड़ो झगड़ा थिया, ही थिया, उन खां पोइ घटिजी 15 लख जेका थी टालपुर जे दौर में। पहिरीं जेका बाक़ाइदे थी उन में 1856 में रिज़ल्ट आई, उहो 20 लख हुई। 20 लख हुई ऐं पोइ इहो सीरीज़ में कंटिन्यूस हले थो पियो, माना अंग्रेज़नि कॾहिं बि उनखे न कयो। वेयर एज़ पाकिस्तान में 1998 में थी, वरी 2011 में जेको आहे सो कराचीअ में जेका ग़लति जेके घरनि जी गणपति उन खां पोइ इहो न थिए थो। हाणे इहा हाणे चवंदा तव्हांजो सेकेंड सुवालु इहो त सेंसस छा आहे। सेंसस जो बुनियादी मक़सदु इहो आहे त हर मुल्क या क़ौम या मिसाल डिस्ट्रिक्ट या जेको बि आहे उनजा इम्प्लीकेशन हिकिड़ो त ख़बर पवे त केतिरा माण्हू रहनि था, केतिरा माण्हू परमानेंट आहिनि, केतिरा ई आहिनि। ॿियो इहो आहे त उन ते वसीलनि जी डिस्ट्रीब्यूशन आहे। मिसाल सिंध आहे या बलूचिस्तान आहे या पंजाब आहे त उहो कहिड़नि कहिड़नि ज़िलनि खे केतिरी उन में आबादी आहे उन सां उन विर्छ कनि। इन सां गॾु वरी पॉलिटिकल पावर बि आहे। त माना जेके डिलिमिटेशन जेके अंग्रेज़ी में था चवनि या सिंधीअ में हदबंदियूं, त भई यूनियन काउंसिल UC या उन तालका ही, उन खां पोइ ही जेको आहे पंहिंजो MPAs जी माना कहिड़े इलाइक़े में हिकिड़ी सीट आहे, MNA जी कहिड़ी हिकिड़ी सीट आहे, इहो हूंदो ऑब्वियसली तव्हांजे खिलो। उन खां पोइ जेका हिननि जी पॉपुलेशन जो इहो बि हूंदो आहे त कहिड़े इलाइक़े में पॉपुलेशन घटि आहे, कहिड़े में वधीक आहे, जंहिंखे असां चवंदा आहियूं पॉपुलेशन डेनिसिटी, माना हिकु स्क्वायर किलोमीटर ते घणा माण्हू था रहनि। त उन में असांखे ख़बर पवंदी त एतिरो न आहे त कंहिं इलाइक़े में तमामु घणा माण्हू था थियनि त जंहिंजे करे इन्वायरमेंट ते असरु थींदो या पाणीअ ते प्रेशर पवंदो या ज़मीन ते प्रेशर, इहे जो मुख़्तलिफ़ जेके तव्हांखे असां ॿुधाया। त ऐं बदकिस्मती इहा आहे त छाकाणि त असांखे हाणे 15 सालनि खां इहे पंहिंजो पीपल्स पार्टी आहे या इन खां अॻु में हुकूमत जेका आहे, ख़ासि करे हीअ हुकूमत इन खे अहमियत ई न ॾींदी आहे।
नतीजो या त अहमियत न ॾियण जे करे ही अॼु रिज़ल्ट आहे जेको अॼु तव्हां प्रोग्राम था कयो। जेकॾहिं उन वक़्त में अहमियत ॾे हा, उन वक़्तु अखियूं खोले रखे हा, उन वक़्तु सीरियसली शयूं करा सही। त अॼु ही शयूं नतीजो न थिया। अच्छा मुस्तफ़ा साहब, तव्हां कीअं था ॾिसो? पहिरीं त जीअं तमामु घणो अहम जेको हूंदो आहे मरहलो, माण्हू ॻणण, वरी उन्हनि खे जेको आहे काउंट करणु। हींअर हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, जहिड़ी रीति असां ॾिसूं पिया त सॼो सूबो जेको आहे असांजो, उन में मुख़्तलिफ़ जमायतूं आहिनि, पाकिस्तान पीपुल्स पार्टी समेत जेके ॿियूं, उहे बि एतिराज़ कनि पियूं। कहिड़े क़िस्म जा एतिराज़ साम्हूं पिया अचनि? ॾिसो, पॉपुलेशन जेका सेंसस थींदी आहे, पहिरीं त उनजो पीरियड हूंदो। हाणे 2017 में थी त 10 साल 10 सालनि में थींदो आहे। हीअ कहिड़ी ज़रूरत पई फ़ौरन? ठीकु आहे। इहा ज़रूरत इन लाइ पई जेको MQM जो ऐं PTI जो मुआहिदो थियो आहे, उन में MQM इहो हिननि खे कराची जा माना रद्द करण लाइ ज़ोर भरियो। पर जीअं त जेकी धुरियूं इन्वॉल्व हुयूं हिन सेंसस खे करण में, उहे नथियूं चाहिनि त असीं रद्द करियूं। हाणे हुनजो हल इहो कयो हुयो त हिन खे क़बूल करियो, वरी ॿी करियूं था, जंहिंमें इहो सॼो पॉलिटिकली सीन तब्दील करण जी कोशिशि कंदी। हिकिड़ो त हुनजो इहो आहे। तव्हां ॾिसंदव त बेसिकली PTI कोशिशि, माना जेको हिन जे मुंहं मां जेका लफ़्ज़ निकिरनि था न, उन मां तव्हां अंदाज़ो लॻायो, सिंध हमारा नहीं है, सिंधी ऐं बंगाली जी पॉपुलेशन, रूरल सिंध वाले आते हैं, कराची पे हुकूमत करते हैं। इहो अंदरि जो जेको अंदरि माना हिकिड़ी सिंध दुश्मनी आहे जेका निकिरे थी कंहिं न कंहिं छा में। हाणे हिननि ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हिकिड़ो पॉलिटिकली मुआहिदो कयो आहे पंहिंजो, त कराची जी पॉपुलेशन खे ज़्यादा ॾेखारियो। पॉपुलेशन वधण जा ॿ तरीक़ा आहिनि। हिकिड़ो त बर्थ, बाय बर्थ, ऐं सिंध जी पॉपुलेशन बाय बर्थ खां वधीक माइग्रेशन में वधे थी। ही छा था कनि, जेका पोइ पॉपुलेशन आहे उन में बाय बर्थ जो जेको फार्मूला आहे, उहो हाणे सिंध जी पॉपुलेशन उहो ई शो था कनि। उन जे नतीजे में ज़ाहिर जेको मीराणी साहिबु चयो त असांखे रिसोर्सिस घटि था मिलनि, असांखे सीटियूं घटि थियूं मिलनि, असांजो पॉलिटिकल इकोनॉमिकल हर लिहाज़ सां असांखे नुक़सानु थो थिए। ॿी ॻाल्हि इहा त हीउ जेको सॼो कमु आहे, इहा CCI कंदी आहे। ठीकु आहे। पहिरीं अचूं था CCI जी कंपोज़िशन ते, जोड़ झुक ते। CCI में त ज़ाहिर 4 चीफ मिनिस्टर चइनि सूबनि जा, उन खां अलावा वज़ीर आज़म मेंबर आहे। वज़ीर आज़म खे इहो इख़्तियार आहे त उहे 3 मेंबर ॿिया खणे। पर उन सूबे मां न जंहिंमां वज़ीर आज़म पाण हुजे, चूंडियो आहे। जीअं मिसाल मोहतरमा अगरि चूंडी हुई पंहिंजो सिंध मां, त सिंध मां नथे खणी सघे, बाक़ी 3 सूबनि मां खणे। इमरान खान पंजाब मां चूंडियो आहे। पंजाब मां चूंडियो त पोइ चौधरी फवाद खे मेंबर, उहो बि पंजाब मां। माना हुन इन कानून खे तोड़ियो त भई बेसिकली हाणे उन सूबनि, हाणे इन जो मतिलबु छा आहे? इन जो मतिलबु इहो आहे त ॿियनि सूबनि जो हिकिड़ो नुमाइंदो ऐं पंजाब जा 5 नुमाइंदा। ठीकु आहे न? त माना 3 हो, हिकिड़ो वज़ीर आज़म, चौथों जेको CM, 5 नुमाइंदा। त इन लिहाज़ सां त हिकिड़ी कंपोज़िशन ई टुटी थी वञे, जंहिंजे बुनियाद ते जेका फ़ैसिला करण वारी धुर आहे, जेका फ़ैसिला करण वारी इंस्टीट्यूशन आहे, उहो ख़ुदि मतिलबु मुतासिर थी थो वञे त भई तव्हांजी कंपोज़िशन में तव्हांजे छा आहे। पोइ उन्हनि उते वरी अगरि के नंढे सूबे जो को वज़ीर आला ॻाल्हाईंदो त उनजी कहिड़ी हैसियत? ॾिसो न, अवां सोचियो त नंढे सूबे में आहिनि केरु, मिसाल बलूचिस्तान आहे, उनजो वज़ीर आला कोन ॻाल्हाईंदो, KPK हुननि जो आहे। थोरो रिएक्ट थोरो सिंध जे CM कयो आहे, जेका जॾहिं बि रिएक्ट करे थो त हितां थिए थी, या चीफ सेक्रेटरी विहनि था त उहे कनि था। बलूचिस्तान जो हिकिड़ो इशू बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे। बलूचिस्तान में जेकॾहिं तव्हां सेंसस जे अंदाज़ सां ॾिसो, बलूचिस्तान में प्रॉब्लम इहो त बलूचिस्तान में जेकॾहिं ब्यूरोक्रेसी आहे, उहो बुनियादी तौर ते पंजाब खां थी अचे। जेकॾहिं तव्हां चीफ सेक्रेटरी खे विहारींदा कंहिं बि इदारे में या में, उहो पंजाब मां थी अचे। वज़ीर आला उहो थो थिए जेको हिकिड़ो कंप्रोमाइज़ सिचुएशन मां अची थो वञे। ठीकु आहे न? उहो अवामी वोट सां कुझु कोन्हे, उहो उन सां। त इन बुनियाद ते जेकॾहिं ॾिसजे, ऐं सिंध जो मसइलो इहो आहे, नंढनि सूबनि जी ॻाल्हि पिया करियूं, सिंध जो मसइलो इहो आहे त सिंध में जेका लीडरशिप आहे उन जा प्रॉब्लम अहिड़ा आहिनि जो हू थोरो ॾेखारीनि था नेब बेब त ही कंप्रोमाइज़ ते हलिया था अचनि। ठीकु आहे न? हाणे इहे जेकी सिचुएशन आहे, हाणे हिन वक़्तु जेको बुनियादी मसइलो इहो आहे त ही अर्बन ऐं रूरल पॉपुलेशन खे डिसबैलेंस कंदा। ठीकु आहे, इन ते ॻाल्हाईंदा मीराणी साहिबु, इहो थोरो ॿुधाइजो त हीउ जेको कहिड़ा नतीजा हासिलु करणु था चाहिनि इन रिज़ल्ट मां? ॾिसो, हिनखे हाणे अगरि सिंध जी पॉपुलेशन घटायूं था या घटि ज़ाहिर कई थी वञे, फ़ाइदो कंहिंखे बि थियो। अर्बन ऐं जेको आहे
जेको असां ॿाहिराड़ी आहे या शहरनि वारा आहिनि उन ते बि ॻाल्हायूं था, पर इन ते थोरो ॿुधाइजो। हाणे मुस्तफ़ा जे आइडियाज़ खे असां अॻिते था वधायूं, कंपोज़िशन जे बाद में ॻाल्हाईंदासीं। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं कॉमन सेंस जो सुवालु आहे न, जेकॾहिं सही आदमशुमारी न हुई पोइ यकदमि जेको आहे सो सेप्टेंबर में कराइण जी छो ज़रूरत आई? माना हू बि सही आहे, हू बि सही आहे, त पॉसिबल ई कोन्हे न। हिननि जो पर्पज़ सिर्फ़ु इहो आहे त कराचीअ जी पॉपुलेशन वधाए, रूरल सिंध जी असां कराचीअ खे छॾे बाक़ी सिंध जी असां पॉपुलेशन घटाए, असां अॻिते हली जस्टिफाए कयूं त असां अक्सीरत में आहियूं। ऐं हाणे या त सिंध असांजी अक्सीरत खे क़बूल करे, माना असांजो हुकुमरान जेको चीफ मिनिस्टर वज़ीर उहे थियनि, या असांखे धिकनि त भई तव्हां भली उहो सूबो ठाहियो। असुल पर्पज़ हिन जो इहो आहे। उहो तव्हांखे सिंध बैराए जेका आहे सिजावल खां हेठि, उहो बि साॻियो आहे। साईं कोस्टल डेवलपमेंट अथॉरिटी, पाकिस्तान डेवलपमेंट अथॉरिटी, उहो बि उन जो आहे। साईं हीअ बि हाणे चवंदा तव्हांजी एग्ज़ैक्टली ईअं त पॉसिबल ई न आहे न। हीअ बाक़ाइदे सेंसस स्टेटिस्टिक जो हिसो आहे, साइंस आहे। अच्छा, हाणे असां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां। ओवरऑल सॼे पाकिस्तान में जेका पॉपुलेशन ग्रोथ रेट आहे उहो 2.2 आहे, माना सालियानो। हा, पर एक्सक्लूसिवली जेका कराची आहे उहो अराउंड 3% 4%, मां 3 खां 4%। छाकाणि त हुन जे जेको आहे त पॉपुलेशन ट्रांसफर, उहा जेका ट्रांसफर थी थिए उन जा बि क़िस्म आहिनि। हीअ तमामु तव्हांजे जेके ॾिसंदड़ उन लाइ हिकिड़ा आहिनि टेम्पररी। मिसाल तौर लाड़काणे जो आहे, कोई दोस्त हुते नौकिरी थो करे 2 महीना 6 महीना, साहिवाल जो अचे थो, कोटिया जो अचे थो, पिशावर जो अचे थो, उहे उन प्रोजेक्ट में चवंदा नौकिरी करे। या मिसाल तौर कैंटोनमेंट्स आहिनि, या मिसाल तौर फेडरल गवर्नमेंट जा अदारा आहिनि, रेलवे आहे, उन जा माण्हू अचनि था, टेम्पररी रहनि था, वरी 2-3 सालनि खां पोइ इहा। ॿिया आहिनि परमानेंट जेके उन्हनि जा रेज़िडेंट, जंहिंखे असां PRC जो जेको आहे न सर्टिफिकेट थो मिले, परमानेंट रेज़िडेंट सर्टिफिकेट। लास्ट टाइम बि असां जेके बि सिंध जा सुञाण धुरियूं आहिनि सभिनी कयो त बाबा हिकिड़ो त टेम्पररी ऐं परमानेंट खे डिफ्रेंशिएट कयो, त असांखे ख़बर पए त ओरिजिनल जेका असुल उहो ई आहे। ऐं ॿियो इहो आहे त जेके ॿाहिरियां माण्हू आया, किथां खां सिंध में आया ऐं कॾहिं खां ई आया, छो जो उनखे अॻिते हली वोटिंग राइट ऐं जेके ॿिया जेके इशूज़ आहिनि। पर बदकिस्मती सां वरी चऊं था हाणे एतिरा इशूज़ आहिनि पीपल्स पार्टीअ सां त असां बि तनक़ीद करे थकिजी था पऊं। फॉर एग्ज़ाम्पल त बाबा इहे जेके सेंसिटिव इशूज़ आहिनि, हा, हिते वॾो अहम इशू आहे। अगरि हिन ते तव्हांजी सॼी इकोनॉमी हिन ते बेस करे थी, तव्हांजी पॉलिटिकल पावर तव्हांखे इहो मां ॿुधायां त 1940 रेज़ोल्यूशन ते असां छो इहो इम्फेसिस कंदा आहियूं, इहा असांखे सॉवरेनिटी थी ॾे। ऐं ही 18th अमेंडमेंट में उहो बि सॉवरेनिटी जे बुनियाद ते आहे। ऐं पाकिस्तान जो जेको आइन आहे उहो ड्यूअल सॉवरेनिटी आहे। हिकिड़ो फेडरल गवर्नमेंट जो आहे, ॿियो प्रोविंस जो आहे। तंहिंजे करे फेडरल गवर्नमेंट कुझु शयुनि में इंटरफियर नथी करे सघे। त हीअ वेरी कॉम्प्लिकेटेड आहे। ऐं ॿियो जेकॾहिं तव्हां इहो सुवालु कयो था त मिसाल कोट कनि था त भई यूनिसेफ जेको आहे सो उन कयो आहे। ठीकु आहे, वज़ीर आला वरी इन ते अचूं था। ब्रेक वठी वठूं मीरानी साहब, ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे, वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आदमशुमारी जे हवाले सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। मुस्तफ़ा साहब, ब्रेक खां पहिरीं जेका ॻाल्हि पे कई त वज़ीर आला सिंध जेको बयानु ॾिनो आहे, जेको यूनिसेफ खे कोट कयो आहे, इनखे कीअं था ॾिसो? यूनिसेफ कहिड़ी रीति जेको आदमशुमारी कंडक्ट करे सघे थी, कानूनी हैसियत छा आहे, या उहो करे बि सघे थी या न? न, मुंहिंजे ख़्याल में ॾिसो, यूनिसेफ सिंध जे जेको प्लानिंग एंड डेवलपमेंट ब्यूरो ऑफ स्टेटस सां जेको पॉपुलेशन जेको कमु कयो, उहो उनखे चवंदा आहिनि मिक्स सर्वे, मल्टीपल इंडिकेटर जेको सो क्लस्टर सर्वे। ठीकु आहे, उहो त करे सघे थी। उन जो छा आहे जो साइज़ नंढो आहे, 1400 घराना सैंपल करे थी। पूरी सिंध जो सेंसस करणु हुनजी कैपेसिटी न ई हुनजो मैंडेट आहे। इहो ॾाढो ॾुखियो कमु आहे। ऐं पोइ वरी इनखे ॾिसजे त इहो किथां इहो पॉपुलेशन थी, तव्हां इहो ज़्यादातर किथे वरिती, छा तव्हां गढ़ी यासीन जो उन ॻोठनि मां बि पॉपुलेशन वरिती, उन में तव्हांजा रिसोर्सिस छा हुआ, ज़रिया छा हुआ? ठीकु आहे न, तव्हां सिजावल जेके एरिया में झातीअ में बि पहुता या न,
त इहो थोरो ॾुखियो कमु आहे जेको ज़ाहिर इन लाइ वरी ह्यूज ह्यूमन रिसोर्स खपे जेको जेको माना आम जेके एनजीओ या के इन्हनि वटि सां कोन थींदो ठीकु आहे न गवर्नमेंट सैंपल सर्वे करे सघनि था सैंपल किथां वठनि हाणे मिक्स सर्वे सॼो 1400 हाउस होल्ड ते थी हले उन मां असां नतीजा कढूं था सिंध में लिटरेसी केतिरी आहे सिंध में माल न्यूट्रिशन केतिरी आहे सिंध जो सोसाइटी कीअं आहे गुरबत केतिरी आहे गुरबत केतिरी आहे उन मां कढी सघूं था बाक़ी हेॾी वॾी सेंसस करणु इहो जेको सो हाणे ॻाल्हि इहा आहे जेका मीराणी साहिब तो ॿुधाए त हीउ जेको डिसबैलेंस थींदो जंहिंजा पॉलिटिकली जेका थियनि था बलूचिस्तान में हिकिड़ी शइ आहे जेका बहितर आहे उहा कहिड़ी आहे बलूचिस्तान में जीअं असां PRC आहे बलूचिस्तान में लोकल ठीकु आहे लोकल जी पहिरीं कंडीशन इहा त तव्हां 5 क्लास किथां पास कयो ठीकु पहिरीं मतिलबु पहिरीं तव्हां 5 क्लास में माना तव्हां उन स्कूल जो प्रोसेस ॾेखारियो जंहिंमें तव्हां पहिरीं दर्जे में दाख़िल थियऊं ॿियों पढ़ियो टियों पढ़ियो पंजों पढ़ियो पोइ तव्हांखे लोकल मिलंदो ठीकु आहे हाणे माना उन हिकिड़ी सिर्फ़ु इन लोकल ते हिकिड़ी कंडीशन रखी आहे जंहिंसां काफ़ी माना बहितर असां वटि इहा कोन्हे असां हाणे हींअर ताज़ो कूड़नि डोमिसाइलनि जी ॻाल्हि हली हीअ जेको मेडिकल जूं सीटियूं थियूं इन्हनि ते तव्हां ॾिसो कहिड़ी छा थी उन खां अलावा असां वटि हर वक़्तु जेका आहे सा हुननि जा अची माण्हू एग्ज़ाम ॾियनि था हुतां ई पास था थियनि हितां ई करप्शन सिस्टम न आहे असां वटि का प्रोसीजर शयूं कोन्हनि ॾिसो न इवन असांजो रेवेन्यू रिकॉर्ड अञा ताईं सॼे सिंध जो जेको सो कंप्यूटराइज़ कोन्हे कराची जो किथे आहे छो जो हुते जिते फेरघेर करणी आहे उते त कनि ई नथा ठीकु आहे हाणे जॾहिं तव्हांजा सिस्टम ई वीक आहिनि तव्हांजूं प्रोसीजर ई वीक आहिनि पोइ तव्हां हेॾे वॾे कीअं सेंसस वारे छाखे कीअं संभालींदव ऐं इहा ॻाल्हि ॾिसो हाणे ॻाल्हि इहा आहे त हीअ सिर्फ़ु बैलेंस करणु था चाहिनि असांजो मसइलो कहिड़ो आहे असांजो मसइलो इहो आहे त सिंध जी सेंसस जेका घटि ॾेखारियऊं पर जीअं त उर्दू आबादी जी घटि ॾेखारियऊं त सिंधी आबादी ख़ुशि थी वई असल ओवरऑल जेको सिंध जी सेंसस घटि ॾेखारियऊं छो जो हुननि खे पंहिंजा वॾा मफ़ाद अज़ीज़ आहिनि सेम बलूचिस्तान में बलोच आबादी ज़्यादा ॾेखारियऊं पश्तून आबादी घटि ॾेखारियऊं त माण्हुनि चयो वाह वाह सही थी वियो असांखे पंहिंजा वॾा इज्तमाही मफ़ाद बि ॾिसणु खपनि त भई इहा सेंसस जेका 6 करोड़ थियणु खपे उहा 4.5 करोड़ कीअं थी ठीकु आहे न त इन में मीरान साहिब कीअं ज़ाहिर हीउ हिकिड़ो त जीअं सिंध जा मुख़्तलिफ़ धीरनि जी ॻाल्हि कयूं जीअं मुस्तफ़ा साहिबु चयो त भई हाणे MQM खे एतिराज़ु आहे पर पंहिंजी नोयत जो एतिराज़ु आहे पीपुल्स पार्टी खे जेको एतिराज़ु आहे उहो पंहिंजी एतिराज़ जेके आहिनि उहे कहिड़े क़िस्म जा आहिनि ऐं वफ़ाक़ खां इहे सभु धुरियूं चवनि थियूं त भई जेको कुझु थियो आहे जेको सेंसस आहे उनजो जेको ज़िम्मेदार आहे उहो वफ़ाक़ आहे ॾिसो ऑलमोस्ट 7-8 महीना लॻनि था सेंसस खे ओरिजिनली कंडक्ट कराइण उन खां पोइ बि 5-6 महीना लॻनि था जेके अंग अखर आहिनि उनखे प्रोसेस करण में ऐं उन खां पोइ हर इन में सेंसस में सिंध जो हिकिड़ो नुमाइंदो हूंदो आहे पंजाब जो हूंदो आहे बलोचिस्तान जो हूंदो आहे KPK जो हूंदो आहे त चवण जो मक़सदु इहो आहे त सिंधीअ में चवंदा आहिनि न उठ उन ई वक़्त में उन्हनि जॾहिं ॿोरा पिया ॿधनि त भई हीअ सॉरी त हीअ हिकिड़ो सीरियस इशू आहे ऐं ॿियो हिकिड़ो तमामु इम्पॉर्टेंट आहे इन सां पॉलिटिकल जेको पावर आहे न जंहिंखे असां वर्ल्ड सॉवेनिटी था चऊं भई 1947 खां पोइ 1940 में जेका असांखे उहो मुआइदो कयो वियो हो त भई सिंध सावेन हूंदी ख़ुदमुख़्तियार हूंदी सुभाणे जेकॾहिं सिंधियुनि जी ख़ुदमुख़्तियारी ख़तमु थी थिए त उहे हिन पॉपुलेशन जे थ्रू थींदी न त भई तव्हां त अक़लियत में थी वियो हिकिड़ी ॻाल्हि इहा ॿियो वसीला आहिनि त कीअं उन्हनि जी डिस्ट्रीब्यूशन थिए ऐं थर्ड इहा आहे त परमनेंटली तसवर कयो त तव्हां पंहिंजे घर में वेठा आहियो ओचितो चवंदा भई तव्हांजो घर आहे हुन में तव्हां अक़लियत में ॿिया माण्हू कोन्हे त तव्हां नफ़्सियाती तौरु तसवर कयो त हर सिंधी जे ज़हन में छा थींदो ऐं ईअं ई था चई त हीअ जेका गवर्नमेंट आहे जेके स्ट्रेटेजिक इशूज़ आहिनि स्ट्रेटेजिक जेके हक़ आहिनि सिंध जा उन ते उहो कंप्रोमाइज़ थी करे छाकाणि त जीअं काफ़ी दोस्तनि ॿुधायो आहे जे ख़बर आहे त मुख़्तलिफ़ जेके आहिनि सो प्रेशर जे करे उहो सिंध जे जेके असुली इशूज़ स्टेंड नथा वठी सघनि न सिर्फ़ु इहो पर हिन वक़्तु हुननि जी जेका इनकॉम्पिटेंस इहा आहे त सीरियस इशूज़ ते सीरियस होमवर्क ई न आहे अञा घणियूं ॻाल्हियूं करे सघूं था सीरियस होमवर्क ई न आहे ऐं पोइ छॾे ॾींदा आहिनि वफ़ाक़ खे भई तव्हां पंहिंजी मर्ज़ी कयो आख़िर में वञी एग्ज़ैक्टली अच्छा मुस्तफ़ा साहिब इहो ॿुधायो हीउ ॾिसो जहिड़ी तरह एतिराज़ थींदा आहिनि कंहिं बि समाज में या कंहिं बि जेको सिस्टम हूंदो आहे हुन में अगरि मूंखे को एतिराज़ आहे उनखे एतिराज़ खे
कंहिं न कंहिं हंधि ॿुधायो वेंदो आहे। त हाणे अगरि जे नंढनि सूबनि खे एतिराज़ु आहे, बलूचिस्तान खे एतिराज़ु आहे, सिंध खे एतिराज़ु आहे हिन ते, त इहे जेके एतिराज़ आहिनि किथे ॿुधा विया आहिनि, किथे जीअं CCI जीअं असां चऊं था भई ठीकु आहे हिकिड़ो अहम प्लेटफॉर्म आहे जिते इहे वञी ॿुधाए सघनि था। हिन वक़्तु सेंसस वारे मामले ते वज़ीर आला सिंध पारां या ॿियनि सूबनि पारां जेको आहे पंहिंजा एतिराज़ रिकॉर्ड कराया विया आहिनि। इहो जेको CCI में वज़ीर आला सिंध जेको एतिराज़ु विधो ऐं उन खां पोइ ॿार प्रेस कॉन्फ्रेंस में चई त मूंखे इहो मंज़ूरु न आहे, पर ॻाल्हि इहा आहे त अञा ताईं त गवर्नमेंट उनखे बैक न कयो, रोल बैक, या त गवर्नमेंट ॾिसो न। अच्छा, इन जो हिकिड़ो ॿियो रूल आहे CCI जो, त फ़ैसिला अक्सरियत ते न थींदा, कंसेंसस, ठीकु है। हिकिड़ो माण्हू बि जेकॾहिं एतिराज़ थो करे त फ़ैसिलो वीटो पावर आहे उनजो हिकिड़े जो फ़ैसिलो वीटो पावर, ठीकु आहे। माना जॾहिं तव्हां वटि वेठल सभई माण्हू जेकॾहिं इतफ़ाक़ नथा कनि त CCI फ़ैसिलो करे नथी सघे। माना अगरि वज़ीर आला हुतां एतिराज़ करे उथियो आहे त पोइ हुन वीटो कयो, ठीकु आहे। हुन जॾहिं वीटो कयो त पोइ तव्हां सेंसस अनाउंस कीअं कई? छो जो हुनजे कॉन्स्टिट्यूशनली हुन में लिखियल आहे त तव्हां फ़ैसिलो नथा करे सघो। ही कंसेंसस फोरम में जीअं ही चंड ॾिसण वारी कमेटी आहे, छो जो हुन में मुख़्तलिफ़ वेठा आहिनि माण्हू ऐं उहो मुख़्तलिफ़ फ़िरक़नि जा माण्हू। हाणे हीउ जेको सॼो मामिलो आहे हाणे किथे वञी बीहंदो? जीअं मेरठ साहिबु अगरि वज़ीर आज़म या उनजी जेका कमेटी CCI में अगरि जे सिंध जो इशू अहिड़े तरीक़े सां एंटरटेन नथो थिए ऐं उनखे मोट नथी मिले त असां किथे वञी बीहंदासीं? असांजा जेके बि वसीला आहिनि उन्हनि ते 40% या असांखे जिते मिसाल 60% का शइ घुरिजे त उहो त असांजा कटौती थी वेंदी, पैसा बि कटिजी वेंदा, असांजा फंड्स बि कटिजी वेंदा। हा, इन में हिकिड़ी शइ आहे त सिंध में ब्यूरो ऑफ स्टेटिस्टिक्स शुमारियात जो हिकिड़ो बाक़ाइदे डिपार्टमेंट आहे। सिंध गवर्नमेंट खे घुरिजे त उहो उनखे मज़बूत करे ऐं सेंसस जो हिकिड़ो सेपरेट सेल ठाहे जेको 24 कलाक छा हर ॾींहं ते करे ऐं वञी 10 सालनि में हू पंहिंजो कमु करे। ऐं हिन में ॿियो बि तव्हांखे मां ॿुधाईंदो त हीअ स्टेटिस्टिक्स आहे, स्टेटिस्टिक्स जा हिकिड़ा साइंस आहे। हे चंड ते जेकॾहिं माण्हू वञनि था न त उहो बि स्टेटिस्टिक्स घणो जेको आहे सफ़र आहे, घणो असांखे फ्यूल घुरिजे, घणी स्पीड हूंदे, हीअ माना आम माण्हू न आहे, तव्हांजे मुंहिंजे चवण सां जो कोन्हे। पर वरी बि साॻे रिपीट था कयूं न, सिंध गवर्नमेंट छाकाणि सीरियस ई न आहे, अनफॉर्चुनेटली ही तॾहिं था मसइला थियनि। ऐं ॿी जेका शइ इहा आहे त जीअं पंहिंजे मुस्तफ़ा बि चयो, बसि वीटो आहे त वीटो आहे न, हर 10 सालनि खां पोइ दैट्स इट। 10 सालनि खां पोइ हाणे 2017 में आहे, 2027 में थिए। मिसाल जे तौरु हाणे मुंहिंजे साम्हूं अंग खरनि भई 2030 में सिंध जी आबादी जेका आहे सा 6 करोड़ थी वेंदी। हीअ स्टेटिस्टिक्स आहे, माना फ्यूचर आहे। मे बि ख़ुदा न ख़ासिता को अहिड़ो ज़िलज़िलो अचे, मे बि का अहिड़ी ॿी शइ हुजे, मे बि अॾे लॾपणा अचे, त हीअ जेके स्टेटिस में जेके अज़म्पशन उहे चेंज था थियनि, असुलु जेको फ्री सिरिया चवंदा इहे अंगनि अखरनि जी साइंटिफिक एनालिसिस आहे। तव्हांजे मुंहिंजे चीफ मिनिस्टर जे चवण सां या MQM जे डिमांड सां चवण सां कोन ईंदी। हीअ अंग अखर आहिनि, सॼी दुनिया जेको आहे इन ते थी हले, सॼी दुनिया जे हर यूनिवर्सिटी में स्टेटिस्टिक्स पढ़ाई थी वञे। ईअं त कोन्हे, मिसाल तौरु हाणे चवंदासीं कराचीअ में जेको आहे 3 करोड़ आबादी आहे, उहो माण्हुनि उते कैलकुलेशन कयो त भाई कीअं 3 करोड़ किथां आहियूं, पर स्क्वायर किलोमीटर ते घणा माण्हू आहिनि, उतां जे किथे आहे। वरी अॼुकल्ह इंट्रस्टिंग बि तव्हांखे ॿुधायां, अॼुकल्ह हू गूगल जे थ्रू मैपिंग था कनि। हीअ माना जेको वरी मां थो चवां त इहा साइंस आहे, चवण जे करण सां कंहिंजे मक़सद सां न कोन थींदो न। ठीकु आहे, असांखे बि उहे साइंसी जेके टूल्स आहिनि उहे इस्तेमालु यकीनन करणा पवंदा आहिनि, अदरवाइज़ तव्हांखे दुनिया तस्लीम ई न कंदी न। ठीकु आहे, ब्रेक वठी अचो। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे, वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आदमशुमारी ऐं नतीजनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। मुस्तफ़ा साहिबु, इहो ॿुधाइजो त हीअ जेका सेंसस जा जेका रिज़ल्ट आहिनि, इहे बहिराणी ऐं जेको शहरी इलाइक़ा आहिनि, जीअं शहरनि में जीअं अगरि कराची आहे, हैदराबाद आहे, उते जेको आहे मुतहिदा क़ौमी मूवमेंट जेका उहो उनखे ओन बि करे थी ऐं उहा डिमांड करे थी, ऐं चए थी त भई ठीकु आहे असांजा माण्हू आहिनि, असांखे सेंसस में घटायो आहे। अहिड़ी तरीक़े सां अगरि असां बहिराणियुनि जी ॾिसूं त जेको उन जो अंग अखर बि जेको घटि अचे थो, त केतिरो फ़र्क़ु ऐं केतिरो जेको नुक़सानु थिए थो अगरि पॉपुलेशन घटी आहे त? ॾिसो, हाणे जंहिं नमूने सां हीअ डिमांड कनि था
उन डिमांड ते बि जेकॾहिं पॉपुलेशन थी सेंसस थिया त हैदराबाद जी ऐं कराची जी डेमोग्राफी चेंज थी चेंज ठीकु ठीकु आहे कराचीअ में जेका 1900 तव्हां हैदराबाद जो मिसाल हैदराबाद में 1998 में जेका हुई कासिम आबाद हो 98 में हा थोरो 2 लख जो हा थोरो हाँ, हुयो। घटि हो, 2 घटि लख हो। जो न हा एग्ज़ैक्ट 2-2.5 थोरी लख आबादी। जो ठीकु आहे जेका तस्नीम सिद्दीक़ीअ पाण ॻाल्हि कई त असां जॾहिं हैदराबाद डेवलपमेंट अथॉरिटी में हुआसीं त असां हिन खे 2 लख ते 2 लख में डिज़ाइन कयो ऐं हाणे कासिम आबाद केतिरो आहे सही ठीकु आहे त ही डेमोग्राफिक चेंज चेंज थिए थी पर सिंध जी पॉपुलेशन खे तव्हां ग्रोथ रेट सां न करियो हाणे हिते बि अर्बन ऐं रूरल ऐं हिते तव्हां ॾिसो कॾहिं कॾहिं कुदरत जा फ़ैसिला हूंदा आहिनि अव्हांखे हिकिड़ो फ़ैसिलो ॿुधायां पश्तूनख्वा जो उन छा कयो बलोच बाइसिस ते अफ़गानियन जी क़बूल कई कोयटा में ठीकु पॉपुलेशन रिज़ल्ट छा थियो महमूद खान मौलाना नूर मोहम्मद खां क़ौमी असम्बली जी सीट हाराए वियो कोयटा शहर मां ऐं मौलाना नूर मोहम्मद खे पछतो खां सवा उर्दू ईंदी कोन हुई छो जो हू साल खनि अॻु अफ़गानिस्तान मां आयो ठीकु आहे कॾहिं क़िस्मत जा फ़ैसिला ईअं थींदा आहिनि त ईअं न थिए ही जेको कराचीअ जी जेका लीडरशिप पाण सम्झे पई जंहिं ॻाल्हि खे त असां मता न वरी के ॿिया माण्हू ज़्यादा अची विया न उहो हिननि खे अंदाज़ो ई कोन्हे अगरि काउंट थी पर विया त पोइ वरी- डिसबैलेंस थींदो हाँ, डिसबैलेंस balance- हाणे तव्हां ॾिसो मिसाल कराची साउथ ठीकु आहे कराची वेस्ट ठीकु आहे कराची मलीर कुझु हिसो कोरंगी डिस्ट्रिक्ट इन्हनि चारई डिस्ट्रिक्ट्स में रूरल पॉपुलेशन है उहा बि वधी आहे ठीकु ठीकु आहे रूरल पॉपुलेशन इन जो मतिलबु है त जेका तव्हां मेडिकल कोटा रखी हुई रूरल कराचीअ जी उहो तव्हां उन हिसाब सां वधाईंदा तव्हां त ख़तमु करण जी ॻाल्हि पिया करियो सही ऐं उन में तव्हां इंजीनियरिंग सीटियूं रखियूं उहे ॿुधाइणी तव्हां प्रोफेशनल कॉलेज में रखियो तव्हां जेका जॉब्स में रूरल एरिया खे रखियो ठीकु आहे न त उन पोइ तव्हां उहे सभु तव्हांखे उन में ॿी ॻाल्हि इहा आहे त ख़ाली सिर्फ़ु इहा न आहे त रूरल पॉपुलेशन वधी आहे तव्हांखे कराचीअ में अजीब क़िस्म जी डेमोग्राफी ॻोठ साईं फिलाणू ख़ासकली ॻोठ वेठा ॿिया आहिनि माण्हू उहे हिते जा आहिनि ई कोन उहे केपीके जा माण्हू ठीकु नालो ॻोठ जो फिलाणू बलोच ॻोठ ठीकु आहे पॉपुलेशन तव्हांजी इन बुनियाद जेका मीराणी साहिबु ॻाल्हि थो करे उहा इहा त हिकिड़ो कॉलम लिखणो पवंदो त ओरिजिन तव्हांजो किथे Origin आहे किथां आहे? ऐं तव्हां कॾहिं आया आहियो हिते छा तव्हां विड्रॉ कई हुते जी पंहिंजी नेशनलिटी या पंहिंजो डोमिसाइल या पंहिंजी छा ऐं उहा विड्रॉ करे तव्हां हिते आया आहियो ऐं केतिरे अरसे लाइ अच्छा इहो ॿुधाईंदा हलंदो हिते त छा ॿाहिरिनि मुल्कनि में या ॿियनि मुल्कनि में इहो कानून आहे त जेको हिकिड़े शहर खां ॿिए शहर में शिफ्ट थो थिए त उहो जेको अहिड़ी तरीक़े सां पाण खे रजिस्टर कराए थो उन लाइ टाइम पीरियड रखियल आहे न टाइम पीरियड रखियल आहे त तव्हांखे हेतिरा साल रहणो पवंदो ऐं उन लाइ कुझु ॿियूं शयूं बि आहिनि मिसाल जीअं पाकिस्तानी वञनि था ड्यूल नेशनलिटी वठनि था त उहो हिकिड़ो पूरो प्रोसेस कंप्लीट था कनि ईअं न आहे जो उन्हनि खे वञण सां नेशनलिटी मिले हींअर जेको मोदी सरकार जेको ऐलान कयो आहे जंहिंसां सख़्तु रिएक्शन आहे इंडिया जे अंदरि उहो इहो आहे त 3 मुल्कनि में जेकॾहिं हिंदू पॉपुलेशन उतां माइग्रेट थिए थी सिर्फ़ु इन बुनियाद सां त हुनखे बाइसिसन मज़हब जे बुनियाद ते त असां नेशनलिटी ॾींदासीं उते सॼी इंडिया बीह रही आहे त तव्हां नेशनलिटी भले मज़हब पंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि आहे पर नेशनलिटी त हुनजो हिकिड़ो कॉन्स्टिट्यूशनल प्रोसेस आहे तव्हां कीअं ॾींदा हुनखे सही मीराणी साहिबु तव्हां कीअं था ॾिसो जहिड़ी तरीक़े सां अगरि हीअ जेके रिज़ल्ट्स ते असीं ॻाल्हायूं पिया रिज़ल्ट ते आहे ज़रा गवर्नमेंट ऐं ख़ासि तौर ते जेके सियासी धुरियूं आहिनि उन्हनि खे त एतिरा आम माण्हू ते केतिरो वॾो असरु पइजी सघे ज़रा जीअं मुस्तफ़ा साहिब जो बि कॉलेजिस आहे ऐं उन में मेडिकल कॉलेजिस आहिनि नौकरियूं हुजनि उन्हनि जा वसीला हुजनि उन्हनि जा जेको रेशो घटि थींदो उन में जेको उन्हनि जी कोटा सिस्टम घटि थींदो इन खां सभ खां पहिरीं आहे ख़ुदि मुख़्तियारी ठीकु मेन शइ त ख़ुदि मुख़्तियार बाक़ी शयूं सेकेंडरी आहिनि न ठीकु जॾहिं सिंध में बलोचिस्तान में बलोचनि जी ख़ुदि मुख़्तियारी आहे पंजाब में पंजाबियुनि जी आहे KPK में पठान जी आहे सिंध में जेकॾहिं सिंधियुनि जी ख़ुदि मुख़्तियारी न थी त बाक़ी त सेकेंडरी इशू हिकिड़ो उन सां गॾोगॾु ॿी इहा आहे त जेका डिलिमिटेशन आहे हदबंदी आहे उन ते असरु पवंदो वसीलनि ते असरु पवंदो तरक़ीअ ते असरु पवंदो जेके MNAs MPs जी जेको सीटूं उन्हनि ते चेंज थींदो इहे चेन ऑफ द रिएक्शन आहे तंहिंजे करे असां जॾहिं हिन तव्हांजे प्रोग्राम में हर चऊं था त भई
सीरियसनेस, माना संजीदगी, वर्ड संजीदगी जो मक़सदु इहो आहे त बाबा उनखे शेप में प्रॉपर। ॿी ॻाल्हि तव्हां ॿुधाए, असां सपोज़ एथनिक या तस या लिसानी खे छॾे करे पहिरीं ॻाल्हि आहे त रियल त स्टोरी अचे न, रियली त रियल जेके अंग अखर था अचनि न, इहे पंहिंजे मर्ज़ीअ सां, मिसाल असां चऊं था अला सपोज़ मुंहिंजो ॻोठु आहे सपोज़ कासिमाबाद आहे या हैदराबाद आहे, मां चवां भई कासिमाबाद जी 3 लख आबादी आहे, माण्हू त खिलंदा न। तंहिंजे करे इहो आहे त उहो जेको प्रोसेस आहे ॻणप जो, उहो इनखे बहितर हुजे, उनखे सही हुजे, जो उन जे बुनियाद ते कंहिंखे एतिराज़ बि न हुजे। लास्ट में जेकॾहिं इहो था चऊं त हिन वक़्तु 2 आर्टिकल आहिनि कॉन्स्टिट्यूशन में, 15 ऐं 23। 15 जो मक़सदु आहे त केरु किथे वञी रही सघे थो, ऐं 23 में इहो आहे त केरु किथे मिल्कियत करे। टिनी प्रोविंसिस सां इहो इशू कोन्हे माइग्रेशन जो, सवाइ सिंध लाइ। तंहिंजे करे जेकॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत संजीदह आहे त इहे 2 आर्टिकल जेके आहिनि उन ते त सीरियस थिए, उहो त CCI में खणी वञे त भई टाइम बींग जेको असां सां वधीक ॿियनि माण्हुनि खे अच्छा लिसानी बुनियाद ते बि छॾियो, बाबा असां वटि वसीला ई कोन्हनि, असांजी ज़मीन ई घटि आहे, असां 3 सूबनि जा जेके रिसोर्सिस किथे एग्ज़ैक्टली। ऐं जीअं अगरि अॻे रिसोर्सिस घटि आहिनि, अॻे असांजा पंहिंजा माण्हू आहिनि, नौकिरियुनि खां बि उन्हनि वटि न सहूलियतूं आहिनि, न तालीम जूं सुठियूं इंटरनेशनली ह्यूमन राइट्स जो इशू आहे त जेको लोकल माण्हू आहे पहिरीं जेका आहे बेनिफिट उहे हुजनि। जॾहिं असांखे सिंध जे जेके असली माण्हू आहिनि उन्हनि खे जेकॾहिं को बि बेनिफिट न आहे, उन्हनि खे रोज़गार नथो मिले, रोड नथा मिलनि, त पोइ बाक़ी कहिड़े बुनियाद ते? ठीकु आहे। मूंसां त आख़िर में तव्हां छा चवंदो त कहिड़ी रीति मतिलबु इन सॼे मामले ते? मिसाल जेकॾहिं असां सिर्फ़ु हिकिड़ो इहे सभु सेंसिस, रिसोर्सिस, एलोकेशन, कॉन्स्टिट्यूशनल, हे जेका लीगल फ्रेम आहिनि, स्टेटस सभु ॾिसूं, पीपल्स पार्टी सिर्फ़ु हिकिड़ो सुवालु ॾिसे। हींअर इलेक्शन पई थिए ज़मनी, हल्को आहे 249, पीपल्स पार्टी खटण जे पोज़ीशन में न आहे, सिर्फ़ु इन ते गौर करे छो, ऐं खटण जी पोज़ीशन में केरु मुक़ाबिलो कंहिंजो आहे? सही, ठीकु आहे न। छो जो जॾहिं पॉपुलेशन, इहो वॾो पॉलिटिकल क्वेश्चन आहे, जे इहा सीट मलीर जी हुजे हा त PP पहिरीं पोज़ीशन ते हुजे हा, ठीकु आहे। छो जो जिते ॾिसो न पॉपुलेशन जेके इंडिजिनियस माण्हू आहिनि, पोइ ग़लति या सलत उन्हनि खे कीअं चेंज करणु खपे, अञा बि त वोट बैंक उन्हनि जो उते आहे न। ऐं हीअ जॾहिं हीअ सभु शयूं कंदा त इन जो मतिलबु आहे हीअ पाण खे अॼु जी ॻाल्हि ई न आहे। 70 में ॾिसो तव्हां सीटूं 2 खटियूं, सही, हिकिड़ी लियारीअ खां, हिकिड़ी मलीर खां, अब्दुल सत्तार गब्बोल, अब्दुल हफ़ीज़ पीरज़ादा। तव्हांखे त किथे वोट ई नथो मिले, पोइ तव्हां इन्हनि ॻाल्हियुनि ते बि त कॉन्शियस थियो न, पंहिंजो पॉलिटिकली वर्थ त रखो, पंहिंजो मुफ़ाद ई मुफ़ाद सोचे त इन ते कमु करियो न। मीराणी साहब तव्हां छा चवंदो, आख़िर में छा थियणु घुरिजे? सिंपली आहे त साइंटिफिक बेस ते इहो प्रोसेस थिए। ऐं सेकेंड इहा आहे त आर्टिकल 15 ऐं 23 खे रिव्यू करे सिंध गवर्नमेंट सिंध असेंबलीअ में डिस्कशन करे, छो जो इहो इशू 3 सूबनि जो न आहे, रुॻो सिंध जो आहे। ऐं उन में लिखियलु आहे त इन ते रिस्ट्रिक्शन लॻाए सघनि था, उन में आइन में त 10 सालनि लाइ इहे जेके 2 आर्टिकल आहिनि उनखे तव्हां सस्पेंड कयो, जेसिताईं असांजूं शयूं बहितर थियनि। ठीकु, ज़ाहिर आहे पोइ ॿाहिरि जा माण्हू न ईंदा ऐं तव्हां इन ते पाबंदी रखंदव त में बि अॻियां हली जेका इन ते कुझु बहितरी थी सघे, पंहिंजे माण्हुनि जे लाइ कुझु को बहितर माहौल ठही सघे। महिरबानी मीराणी साहब तव्हांजी, भले साहब तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी त हुकूमत खे घुरिजे त संजीदा थी करे, वॾो अहम मामिलो आहे त ख़ासि तौर ते सिंध हुकूमत पंहिंजो जेको मौक़िफ़ु आहे उहो चिटो रखे त बहितर थींदो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।